आलम इस्लाम जियां असांजे भानसैदाबाद शहर में एक अज़ीम आलीशान रैली जेका वीहड़ शरीफ़ खां निकिरी भानसैदाबाद पहुती है, उन हवाले से हिन रैली की जेको सरवाणी है वो मुफ्ती खलील अहमद जान करे रहियो आहे। हज़ारनि जे तादाद में माण्हू हिते रंग बिरंगी झंडियूं खयों बीठा आहिनि ऐं हिन वक़्तु जेके रैली है वो पंहिंजी मंज़िल ॾांहुं रवां दवा है। उनखां पोइ ही रैली जेकी आहे सखी से तालीम शाह ते पहुचंदी, जितां इख़्तिताम पज़ीर थींदी, उते चादर चुन चाढ़ी वेंदी। बेशक हज़ार की तादाद में, पर पूरो मुल्क अज माशाल्लाह, पूरी दुनिया अज माशाल्लाह अज खुशी में महकी रही है। अॼोको ॾींहुं असांखे पैगाम ॾेई रहियो आहे प्यार मोहब्बत जो, पाण में अखुवत क़ाइमु करण जो, मुल्की ऐं मिलती ऐं पंहिंजे इंसानी हक़नि खे क़ाइमु करण जो। अल्लाह ताला असांखे अमल जी तौफ़ीक़ अता फ़रमाए ऐं हर मुस्लमान खे अल्लाह ताला ख़ुशि करे। ऐं अॼु ख़ुसूसी तरह इन ख़ुशियुनि में दुआऊं था घुरियूं, अल्लाह सुब्हानहू व तआला किरोना वायरस खां पूरी दुनिया खे महफ़ूज़ फ़रमाए। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे समाज ज़िंदगी ते रोशनी विझी।